ले, पी राम। ये किस तरह लग गया छोरा? है ना? बाबूजी, आपकी बहू ने देख देख राजी हो रहा है, न्यू कोन्या हो रहा, कानी देख ले। सुथरा तो सै मेरा बेटा, बता, सुथरे में के कमी सै किमे? मेरी बहू भी सुथरी लग है ना? हाँ, हाँ, तेरी बहू भी सुथरी है। हमने तो माँ बस ले, पकड़। ले, मन्ने पकड़ा दे माँ। ले। मुंह करना देखा, वो भी करूंगी। तू लागता खड़ी हो यार, मैं खड़ा करा। फिर मेरी क्या गलती है? ले बेटा, एक बार। सोमर, तेरा फोन बाजा दिखे सा लागा मने। हे भगवान, सुख शांति राखिए बेटी। रुक जा बेटी, भाभी पकड़ इसने। पहले मेरा नेग देओ, वा रुकाई का, फिर तो भीतर जान दूंगी। दे दे भाई, नेग। दे दे माँ। तू दे दे। तू दे दे। कोई बात ना, पाछे दे, पाछे दे दियो रुपये, के दिक्कत आओ सै? चैन बनवा रखी है, न्यू बता दे, चैन लेगी, पैसे लेगी? चैन ठीक रहेगी। पैसे तो इनने दे दे, चैन मन्ने दे दिए, माँ दानी। आड़े, आड़े बटेवा का कोई रोल कोन्या, तेरा रोल है। मन्ने तो किमे चाहिए कोन्या, पर इसके लक्षण है रुपये आले है, 10 रुपये लेके दे देना, मैं दूं काढ़ के। मैं तो चैन ले लूंगी। हाँ, चैन मैं दे दूंगी। अरे मेरे पर्स में तो निकाल के मैं दे दूंगा, ठीक है? हाँ। मैं पर्स में 16 पा कर बेटी। कोई बात नहीं, दे देगा तो 16 पा। यो, यो। हाँ, देख। भाई ने भी बेरा 16 पा। हे भगवान, जिंदे जागते रहो। सही हो गया काम। माँ। क्यों गया? इसने डांट। जो ये कर्म करेगा ना, तो या बहू आज भी ना रुका, रात ने भाज जाएगी। शांति तो राख ले। इस जबान आई है इब्बे। सुन। हाँ, तो या तो आई है भाई, इतना रुक तो। मेरे को नहीं देख ले, इस जबान ने चुप राख ले। सुनी भी जा कर बात, रिश्तेदार भी आ रहे हैं, कोई ना कोई भांडा फोड़ देगा। चुप रहा कर तू। बात सुन, मैं समझा दूंगी, वो समझा भी रख्या है, बाकी अपनी आदत छुट्टा है के, सह सह छोड़ देगा। हाँ, तो आदत छोड़नी तो छोड़े ना, के परस परस करे था, बटवा ना कह सकता, मेरा परस में ते ले लो। कोई बात ना, रुक जा, किसे ने ना बेरा पाट्या, इब तो ये बात करेगी तो और बेरा और पाट जाएगा। तम सहज बोल लियो, कोयल बनने की जरूरत ना घणी। मैं तो आराम से बोलूं, तय कर रही बात। जाके और भीतर वो नेग टेले करवा ले खड़ी। मेरी हिम्मत कोनी उठा जाके नेग टेले करवाने की। तू जा, मेरा बैग तैयार कर दे, मार मन्ने भेज दे, उरे क्यों रहा था? अच्छा, बावली बात क्या तो करया करे, हैं? जब हमने रिश्ता करया, जब होई थी ना या बात फाइनल, अक सारे मिलकर संभाल लेंगे। ठीक सै, सहज सहज हो जाएगी आदत। बहू ने देखेगा, अपने आप ने बदलेगा, सारे काम सही हो जाएंगे। एक काम करिए तो, सोट के खिलाण खातर मंदिर में ना लेके जाइए, गाड़ी में दुका के आंगन में खिला ली ना, गांव हांसेगा। कोई किमे को नहीं हांसे, चुप रह तू। मन्ने वो डरा डरा मार देगी, वो तो करा मेरा जी लिकड़ा ए माँ। ना लिकड़ा। फिर बोलती उरे हम, टेंशन ना ले। या तो मेरी माँ, थारी माँ है, मेरी माँ के ऊपर चौधर झाड़न की जरूरत ना है। सासू लागे है, मेरी माँ सै वा, ठीक सै, या धर्म की वा पाप की, न्यू कहा करे, या बुढ़ड़ी मानना कोनी, देख ले, का का करण लागी जाके ने। सुने है, सुने है के? मैं तेरे तै न्यू कहूँ था, मेरी बात सुन। सुथरी घणी लागे तू। अर जो या लिपस्टिक है ना, या लैक्मे की जगह लाइनर, वो क्या होया कर, दूसरी नहीं होती, वो दूसरी कंपनी की होती ना, और भी अच्छी लगती, अच्छी शाइनिंग आती है ना। हल्की सी डार्क है बस, थोड़ी सी लाइट शेड होती ना तो अच्छा रहता। आपने तो नॉलेज है इन चीजा की। हाँ, मन्ने बहुत शौक है। हैं? अरे ना, देखिए चुन्नियाँ पहले, इसमें एक सेफ्टी पिन और होती ना तो थोड़ा सा अच्छा लगता है, या नीचे कंफर्टेबल होकर बैठते। के बात करण लाग रहे हो आप भी? छोड़ो इन सारी बातां ने। आज अपनी जिंदगी की नई शुरुआत है, पहला दिन है, और घर का बारे में मन्ने कुछ भी ना बेरा, तो आप ही बताओगे। हाँ, तो मैं आपने सारी चीज बता दूंगा, सारी चीज बता दूंगा, तो चिंता ना करे। नई शुरुआत है तो हर एक दुख सुख साथ में बिताओगे, है ना? हाँ, और मेकअप भी साथ में करा करेंगे। मतलब? मतलब सारे काम जब साथ में करेंगे तो मतलब जिंदगी आराम से कट जाएगी। है ना? तू खुश तो है ना? हाँ, मैं बहुत खुश हूँ। मेकअप कहाँ से कराया था? देख, हल्का सा वो कर रखा, लाइट, मतलब लग गए न्यारा। ना, पार्लर में ही करवाया था यूं तो, आपने पसंद ना आया के? मेरी नॉलेज में था, मेरे तो फोन पे पूछ लेते आप, बहुत अच्छा करे है। वो पहले बात ना हुई ना अपनी। हाँ, हाँ, चल कोई ना, इब आगे तो जब भी जाना होगा ना, मैं साथ में ले चलूंगा अपने, ठीक है? अरे ना तो मैं घर पे ही कर दूंगा। आवे है मेकअप आप? हाँ, हाँ। फिर नू क्यों कर करण लाग रहे हो आप अजीब सी? बहू ही तो आई है घर ने। मैं शर्माऊं ना। आप तो, मेरे तो ज्यादा शर्माओ हो। मैं पहली बार ब्याह होया है ना, पागल। सबका पहली बार ही होवे है। मिठाई नहीं दे राम अवतार की बहू, उसका दो बार होया था ब्याह। मन्ने तो सबकी बहू अच्छी लग गई। तावले से बाहर चलो ना, एक पागल होगी के? मेरी बहू है। अरे बस, इससे मन्ने बहुत घणी बात करनी है, तू जा। कोई बात नहीं, कर लिए, लड़ाई हो गया, बहू कित्ते कोन जांदी। आज जरूरी काम है, माँ बुलाण लाग रही है, खड़ा हो। तू जा ना भाभी, अड़े तै। खड़ा हो तो, कोई बात ना। जरूरी काम देख के। नहीं, मन्ने बात करनी थी आपसे बहुत सारी। काम, आ जा। ना, अरे कर लिया, कुछ काम कोनी, कुछ काम कोई। आ जाएगा। हाँ, मैं जल्दी आऊँ मैं। चप्पल पहर लिए, जूता ना काढ दे। स्लीपर्स रह गए मेरे, चल। स्लीपर? ये भी बड़े मजाकिया हैं। चल। के है? के है, के है? कितनी बार समझा रखा तेरे ती? अपनी जात दिखाए बिना कोना रहा जा के तेरे पे। तो ये मन्ने के कर दिया? मेरी बहू तो थी पागल। फिर नू बतलाण की किसने कह दी? लगवा दूंगी तेरी लाली लिपस्टिक इब्बे। तो मैं बात तो करूँ था। मोटा दिमाग का, चुप रह जा, तेरा आगा हाथ जोड़ू हूँ, म्हारी इज्जत मत ना मलियामेट करे। सुथरी तो तू भी लागे आज। लागे है सुथरी, जब तेरे बंदड़ी आई है, या भाज जाएगी आदम बिचाले। ना भाजे, प्यार करे मेरे ते। हाँ करे है, तू सारी आड़ा फेंक दे तेरे ली। तेरा दिखा भी कोना जड़ता है। तू देख के राजी कोनी हमने। कान दे काढ और कान खोल के मेरी बात सुन दे। आज तो कर दी तने इसका आगे बात, इसी बात कर दी ना तो टिकेगी नहीं। तो कौन सी करूं? कौन सी करूं? अच्छी। आदमी वाली बात कर ले। तो आदमी वाली तो करूँ था। था करने करा था, या तो मैं चली गई, सारी पोल पट्टी पाड़ना हो रहा था। मैं क्यों पाड़ दिया? न्यू ना करया कर। तो तने की जरूरत थी? देख तो, लाली लिपस्टिक लगाऊंगा तेरा गैल। भाभी, तू भी क्यूट है। मैं मुंह ना फोड़ दूंगी तेरा ना। तने मेकअप नहीं करवाया आज? मेकअप नहीं करवाया। चल, मैं करूंगा तेरा मेकअप। रहने दे, मन्ने कोना करवाना। आजा नहीं। तू आराम ते रह दे, इस जुबान ने बंद कर ले, बस मेरे खातर यो ही मेकअप है। तो मैं बंद कर लूंगा, चल मेरा मेकअप करूं, चल। ले मेकअप, आ गई तेरा मेकअप करने वाली। तेरे भी कर दूंगा पागल, चल। तेरा ने किस घड़ी में पैदा करया था तेरी माँ ने? तो बात हो यार। इज्जत मलियामेट करने का। बता दी तेरे ते, चुप रहिए, इस बहू का आगे किम्मे नहीं बोल देगा। हाँ तो ठीक है, कोशिश कर लूंगा। कोशिश कर लूंगा, बाहर चले जा। मैं नहीं भीतर जाऊंगा। तेरा थोबड़ा न फोड़ दूंगी मैं। नहीं, बहू धोरे जाऊंगा पागल। चल, माँ बुलाओ थी। मैं नहीं जाता। माँ बुलाओ थी, जरूरी काम है, उनका लाडू बांट के आने हैं। हाँ, मैं नहीं भटकता, मैं बहू रही। चल तो आजा, चल। चल तो बाहर चल पहले। चल। माँ। हाँ। तेरा लाल ने समझाया कोन के? के हो गया? हो गया के? उस बहू आगे लाग रहा, लाली पाउडर लगाऊंगा, तेरा लगाऊंगा, मैं भी लगा लूंगा, लिपस्टिक तू भी लगा लिए, मेरा पसंद की लगा लिए लिपस्टिक। वो सारी पोल पट्टी पाड़न लाग रहा था उड़े। भाई, मन्ने बहुत घणा समझाया था, मखा भाई इस तरह की हरकत ना करिए, ये छोरे के दिमाग में बेरा ना के चल रही है। अर मस्यां ही होया था यो रिश्ता, अर मैं न्यू सोचू थी अक इसने कर दूं एक कड़वासी, पर मन्ने ना लागता अक यो घणे दिन चालण देगा इस ब्याह ने। इब तो ना तू कर सकदी अर ना मैं, इब तो यो ही करेगा वो भी नाश। नाश होगा, सै किधर वो? इब बाहर छोड़ के आई उसने, या तो मैं चली गई, नहीं तो सारी पोल पट्टी इब्बे पाड़ देता, आज ए भाज जांदी या, कित्ते न रुकेगी बंदड़ी या। बेबे, थोड़ा हाथ तम भी ध्यान रखो और मैं भी ध्यान रखूंगी। क्यूकर भगवान की दया तै है ना, एक बस बाल आ जा, मैं संतुष्ट हो जाऊंगी। मेरा आप गोली हो रहे हैं, चार बत मैं लैटरिन में जा आई। तो माँ, मैं इसके धोरे बैठी रहूंगी के? मैं घर का काम करूंगी कि इस पर नजर रखूंगी? और वाए बात है, मैंने इसकी बात सुन भी ली और आगे भी सुन लूंगी, तो यो आवे कोनी एक बार कहा था, असली नकटा है यो। आरजू तो कही, आरजू पल्ला झाड़ेगी, मैं कित कित बचाऊंगी। अर बेबे, एक बात बता, एक दिन तो इस बात का देख बेरा पट्टेगा, मानना इस बात पर इससे बात का डर था तो क्यों ब्याह करे थी वहाँ? अर रही बात आरजू की, तो आरजू आड़े के पिड्डा घाल के बैठेगी, वो अपना घर ना कोन जागी के? मैं और समझा सकूं हूँ, और तो भीतर ले मैं उसका दिमाग क्यों डरा धमका दे, और तो के करेगी तू? डरा धमका रख्या है, मैं करूँ बात। बालक तो सै कोनी, कर लियो एक बार, बाहर छोड़ के आई। के करे, बहू के करे है? मैं कोना बैठी थी वो तो, मैं जाऊँ उसकन तो। चाय पानी की उधर। ठीक से। घणी बातां ना ऊपर ना आने दिए। मैं संभाल दूंगी इसने तो। हाँ, जो कोई म्हारी चीजां ने भी छेड़ता रहा करे। अच्छा, ले मैं देखूं, देखा। हाँ, राम राम। और सब ठीक से है ना? हाँ, ठीक से चौधरी, अपनी सुनाओ। बस हम भी ठीक सां। न्यू कहा करे, बेटी ब्याह पाछे माँ बाप नचीता हो जाए है। और बरात ने तो कोई गड़बड़ नहीं करी ना? ना, ना, बहुत बढ़िया बरात आई, सारा गाम सरावे है। अच्छा। और न्यू कहवे है, थारे तो जमाई आया, इसा तो किसी का आया ही कोनी बगड़ में। के बात? बहुते सुथरा, बहुते समझदार, बहुते स्याणा, मैं न्यू कहूँ दुनिया देखदी रहेगी हाथ मसले से। अच्छा। हाँ, मैं तो न्यू कहूँ जोड़ी बनाए रख हमारी बेटी जमाई की, भगवान सुख रखे। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, एक काम और रह रहा है, थम तो बेरा होगा। हाँ, बोलो। वो फेर मोड़े भेज दियो बटेऊ नै, छोरी नै, आ जाएंगे। सारी बगड़ की लुगाई बाट देखे हैं अर सारी ए न्यू कहे हैं के आई कोनी छोरी, के बात होगी? मैं न्यू कहूँ थी माँ, ब्याह में बिचल रही है चौधरण, कोनी याद रही होगी भेजनी, एक बार भेज दियो। मेरे तो और कोई आणिया जाणिया कोनी। कोई दिक्कत कोनी चौधरण, मैं भेज दूंगी। न्यू सै के देख, इसने तो, संजय ने तो काम सै, अर बड्डा छोरा अर बहू आ जाएंगी, वो ले जाएंगी अर फिटा ले जाएंगी। फिर के बात होगी, बड्डा छोरा अर बहू भी आ जाएंगे, म्हारे तो वै भी बेटी जमाई हैं, अर संजय जरूर आ जाएगा। देख न्यू कहा करे, फेर मोड़ा के बार बार हो सै, ये ब्याह मुकलावे, ये तो एक के बार हो सै। ना, ना, आपकी बात जायज है, पर है ना, थोड़ा सा काम आ रहा है उसका, वो कागज कुगज का काम रह रहा था, और वो करना पड़ेगा। देखूंगी जा, मैं न्यू ना कहती कि ना आवे। कोई बात ना, फिर सारी जिंदगी काम में करेगा, ब्याह वाण्या में तो जाया आया करे है। अब फिर मैं के रोज रोज बुलाऊं, डांटूं कोनी, सवेरे आवेंगे, सांझ नै उल्टे चले जाएंगे। चलो ठीक है चौधरण, मैं करूँ हूँ घरां बात है। हाँ, मन्ने तो, मैं न्यू कहूँ दो घड़ी देखती रह जाऊँ, मेरा तो जमा ए इसा सुथरा, मुँह कानी देखे जाओ। हे भगवान, भगवान ने ठाली बैठ के घड़या था, इतना सुथरा जमाई, मैं तो सुपने में भी ना सोची थी कदे। चलो ठीक सै, या तो आपकी मान बढ़ाई है जी, आपकी छोरी के भूंडी है। हाँ, मैं तो न्यू है जी। दोनों की जोड़ी बनाए राखे भगवान। हाँ, बस लाड तै राख लियो मेरी बेटी ने, हमने न्यू भी बेरा है कि जमाई म्हारा किसी चीज की कमी ना रखे, फिर भी थम माँ सो। आपकी कालजे की कोर है जी, कति संभाल कर रखांगे, चिंता ना करो। इब थारी कम अर म्हारी घणी है। बेटी दे के बेटा लिया है, तो इब मन्ने तो मेरा बेटा अच्छा लगेगा, अर थामने म्हारी बेटी अच्छी लागणी चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, तो जी भेज दियो, मैं तो न्यू कहूँ, तड़के भेज दियो, आज भेज दियो तो बढ़िया रहो। चलो ठीक सै, एक बार मैं बतला ल्यूँ कुणबे तै। हाँ, बतला ल्यो जी, जरूर भेज दियो, राखूं कोनी नी। ठीक सै जी, राम राम। हाँ, राम राम जी, राम राम। तन्ने तो कह दी अक बहुत सुथरा बटेऊ है, अर मन्ने भी बेरा है अक मेरा बेटा बहुत सुथरा है, पर मेरे बेटे के लक्षण तो सुथरे कोन्या। न्यू सोची थी, बाहण भाई एक से हो जाएंगे, ब्याह दूंगी, थ्या दूंगी, एकड़वासी करूंगी। हे भगवान, ये तो तेरा ही आसरा है, कोई सहारा नहीं तेरे बिना। सद्बुद्धि दे दे इसने, ना तो ले सारी रिश्तेदारी में थू थू हो जाएगी। माटी कुटेगी वा न्यारी, और बहू जागी वा न्यारी। बस मेरी इज्जत तेरे हाथ में है मेरे बाबा, बचा लिए। मैं पूरी कोशिश करूंगी कि मेरे बेटे का बस्या रहे। टेंशन बहुत हो रही है। जब बहू ने माड़ी सी भी भनक होगी ना, मेरा तो मरण हो जाएगा। पूरा पाछे देही तो बण दिया है। सासरा का माल खाया पाछे ना अच्छे अच्छे बटेऊआं की देही बण जाया करे। फिर के हो गया? तै दुखी सै के? दुखी तो कोना, बाकी वा हराम का है ना, देही तो बनेगी। हराम का कोना, मेरे ससुरालिया का सै, ठीक सै। उनके रुपये लाग रहे हैं, मेरे नहीं तो। क्या हो गया बता? एक काम कर ले, हाँ। मेरा तो मन्ने लागता कोना जाना ठीक रहेगा, क्योंकि थमने बेरा है, इस भाई की हरकत की वजह तै ना माहौल गर्म होंदा आण लाग रहा है। तो मैं तो महीना 10 दिन रुक जाऊँ रे, और थम जाओ। मैं क्या करूँगा यार उठै, एकला रोटी बनाऊंगा, खाऊंगा, एकला जी को लगा। मन्ने थारी बाहण धोरै फोन कर दिया है, वे न्यू बोली मैं आ जाऊंगी भाभी, और तू रह ले उरै। तो थम इब चले जाओ, थम इब और नहीं रुकोगे। पहले ऐसा तो टेंशन है यार म्हारै। यार छोरी ने क्यों दुखी करण ला रही है? बोल, मैं रह लूंगा, मेरे क्या दिक्कत आवे है? सुन, मेरा के है, मैं उरे रहूंगा तो सारा सुधर संभाल के रखूंगा। हैं? न्यू बाबू तो सै कोन्या, बाबू होंदा तो संभाल लेंदा। संभाल ना, सोमू सै रे, थारी किते जरूरत पड़ेगी ना तो मैं बुलवा लूंगी थमने। अरे बड्डा सूं इस घर का यार मैं, अरे मैं संभालूंगा ना तो अच्छी बात थी। अरे ठीक सै, भेज दे तो भेज दे, कोई बात कोनी, मैं चला जाऊंगा। जा मेरा बैग ल्या दे, अच्छा छोरा ने लेके जाऊं के? माँ विदा कर देगी, एक बार रुक जाओ, आ जाओ, आ जाओ बेटा। छोरा ने रहने दे, उरे राख ल्यूं मैं। रहने क्यों गैली पड़ रही है? वो मेरा तो जी लाग रहा था, अच्छा भला। आ जाओगे के लगाऊं जी? खाने भी बोल दिया, मजा आ रहा था। चकला किधर है? चकला तो स्यामी धरया भाभी, कोन दिख्या? ओहो, मैं सोची यो ढकणा है, ढकण खातर। ढकणा कोनी, यो चकला है। हाँ। अर मैं न्यू कहूँ भाभी, रोटी बनाण तै पहले ना एक बार सूजी का हलवा बना दियो। माँ न्यू कहवै थी पितरां का भी भोग लागेगा अर एक बार सब खावेंगे थारा हाथ का मीठा। अच्छा, तो घी घा के धरा है? मैं तो घी तो उस डब्बा में धरा है, काजू किशमिश वे धरे। हाँ, हाँ। ठीक सै? ठीक। ले लियो अर बना दियो। अर मैं कहूँ थी वो थोड़ा सा कम मीठा गेरियो, भाई नै घणा मीठा पसंद कोन्या है। वा बात तो ठीक है, पर थारे भाई किमे चुलबुले से ना है? चुलबुले? हाँ, मतलब थोड़े अजीब से ही। अच्छा, वो अजीब कोन्या भाभी, वो मेरा भाई की ना शुरू तै आदत है, वो सब नै ना हंसा के राखै, किसे नै बोर कोनी होण दे, मजाकिया मूड में है। वो न्यू चाह्या करे कि सामने वाला बंदा खुश रहे। अच्छा, अर लुगाइयां के मेकअप की बहुते जाणकारी है उननै तो। इसी कोई बात कोन्या भाभी, वो मैं ब्याणी सामान समून लेण जाऊँ ना तो वो मेरे गेल्या ही जाया करे। फिर वो बैठा रहा दुकान में तो भाई बैठा आदमी किमे तो देखेगा, बस न्यू निगाह में तो कड़ गई होगी। और किमे बात कोन्या, थम गलत ना लियो उसकी बात नै। ना, ना, गलत के लेणा हो तो मैं तो बताऊँ आपनै। अच्छा ठीक सै, थम न्यू करो, हलवा बना के रोटी बना ल्यो, थारा नणदोई भी जावैगा, फिर मन्नै उनकी तैयारी करनी है, ठीक सै? ठीक। हाँ, उस साइड है घी घा। ओहो। कुछ ना, पहले थोड़ा सा हलवा बनाऊंगी, फिर रोटी बनाऊंगी। हट पाछै, तन्नै ना बनाणा अब, मैं बनाऊंगा। क्यों बावली बात करो, मैं आपे बना लूंगी। अरे मैं अच्छा बनाऊंगा हलवा। और वो के बनाणा है, रोटी बनाणी है ना? रहण दो, अरे बाहर देखेंगे तो के सोचेंगे, लुगाई का गुलाम हो गया। आई कोनी जै पहले गुलाम बना लिया। इसी कुछ बात कोन्या, देख मेरे कोमल कोमल हाथां तै ऐसी नरम नरम रोटी पाऊंगा और ऐसा स्वाद हलवा बनाऊंगा, तेरे बरगा कती। मेरा ना दिमाग खराब मत ना करो, जब कह दी मैं आपे बना लूंगी, समझ में कोनी आंदी? तू मानती क्यां तै कोनी? के ना मानती? मर्दां आले काम करते अच्छे लागो हो के लुगाई आले? या काम तो काम होवै है, इसमें चम्मच रसोई तै बाहर हो लो, मैं आपे कर लूंगी। मैं तो बनाऊंगा। मन्नै या हरकत अच्छी ना लागै, अजीब सी। ना, मैं बना दूंगा ना, अच्छा बनाऊंगा यार। तू देख तो एक बार मेरी कलाकारी, देख, हटा, पीछे हो माड़ी सी। मैं न्यू कहूँ सूं चल्या जा, मत ना मेरा जुलूस निकालै। जुलूस के लिकड़ै यार इसमें, देख ऐसी स्पीड तै ऐसे पो दूंगा। बाहर हो। ना। रसोई तै बाहर हो ले। यार तू सुन तो मेरी। चला जा ना। मेरी बात तो सुन ले, देख बढ़िया बनाऊंगा आटा, देख। यार मन्नै अच्छा मैं हाथ जोड़ू हूँ, प्लीज। यार मैं भी हाथ जोड़ू हूँ ना, दोनों मिलके बना लेंगे फिर। जब फिर तन्नै ही बनानी थी तो ब्याह करना जरूरी था के? क्यों लेके आया मन्नै? आप तो गुस्सा हो यार। चल ठीक है, आप बना लो फिर मैं जाऊँ, हैं? बाय। या बोली सुधार ले, बहुत भुंडा लागे है। ठीक है। बाय, न्यू बोल्या कर बाय। न्यू तो यार अनपढ़ बोल्या करे, मैं तो पढ़ा लिखा हूँ। के है यो सब? इतनी भी केयर और प्यार ना दिखाणा चाहिए जिससे माणस इरिटेट हो जा। हाँ बेटी, न्यू बता, तू अपणे सासरा में खुश तो सै ना? हाँ, सासरा आले भी बहुत बढ़िया हैं और अच्छी ढाल राखै हैं, तो खुश क्यों ना होंगी माँ? ए बेटी, एक माँ का यो ही सपना हो सै कि उसकी बेटी सासरा में खुश रहै, उसनै वा खुशी मिलै जिसकी वा हकदार हो। पर माँ, एक दिक्कत है। के बात बेटी, किमे रह गया के सामान समून? रह्या किमे कोनी माँ, थारा बटेऊ अजीब तरह तै बिहेव करे है, अर ना मेरे न्यू समझ में आंदी अक क्यों करे है। लिपस्टिक, बिंदी, टिक्की, यो पैर, यो ना पैर, रोटी मैं बना दूँ, चाह मैं बना ल्याऊँ, तू कुछ भी मत ना करे। बहुत अजीब लागे माँ, मन्नै अच्छा ना लागता। ले, या तो बढ़िया ही बात सै ना, बटेऊ सारा काम तेरे गेल लागे करवावे, इसका मतलब तेरे लाड बहुत करे वो, बहुत अच्छी ढाल रखेगा, मन्नै बेरा सै। के रखेगा माँ, के बेरा है? बेटी, उरे तेरे आगे आगे काम करणिया कोई था कोनी, तन्नै सारा काम एकली नै करया है ना, पढ़ाई भी करी है, घर का काम भी करया है, तो इब तन्नै दूसरा आदमी काम करदा अच्छा ना लागदा होगा। बस या ही बात सै। और बटेऊ में किमे कमी ना लागे मन्नै, सूधा है, तेरे नखरे ठावे, ज्यांतै तन्नै अजीब लागे है। बेरा ना माँ, मेरा तो किमे समझ में ना आ रही। कैसे समझा दिन? राम राम, राम राम बेटा, जिंदा रह। मैं तो इस तै कहा करूँ कई बार, अक माँ तू ना दुखी होया कर, सारा काम मैं आपे कर दूंगा, फिर भी लागी रहे है या। बेटा, इसका सारा काम घरां एकली का करेड़ा है। हाँ। ज्यांतै कोनी करवावे या काम आप पे। और फिर मेरी बेटी तै मन्नै सारा काम सिखा रख्या है। नहीं, काम तो मेरी माँ ने भी मेरे तै सिखा रख्या, सारा ही कर ल्यूं मैं जमा। अच्छा। हाँ, कति सारा काम निपटा लूं मैं, पोछा भी लगा लूं, खाना भी बना लूं, सब्जी बना लूं, और आलू कटोरी, कचौड़ी हो ना मैं। कटोरी। हाँ, आपने बेरा ए बेटी, मैं बात करूँ ना बटेऊ गेले। हाँ, बहुत। और बेसन के गट्टे नहीं होते वो छोटे छोटे लांबे लांबे से। देख ले, देख ले, सारी रसोई का ज्ञान है माँ, मन्ने भी कोनी बेरा। बेटी, इस पे इसकी माँ ने काम करवाया होगा। फिर करवाया होगा तो इब तो टाल कर दे, मैं रही करण आली, क्यां ने जरूरत सै करण की, नू बताइयो एक बार। तू पागल निकली, दुखी हो, मैं क्या करूँ मैं? मैं दुखी कोनी होंदी, मन्ने माण सै काम की। बेटा, गेला काम बतेरा कर लिया होगा, इब तो तमन्ना चली गई ना थारा काम करने, फिर इब थमने दुख पाने की जरूरत ना है, सारा काम आपे कर लेगी। ना जी, मैं तो करवाऊंगा। देख ले माँ, ये बात रवे है। कोई बात नहीं बेटी, थम जिद्या ना करो बालकां की ढाल। इब थारा ब्याह हो गया, थमने बहुत संभल के रहना पड़ेगा, ठीक है? अर ब्याह के पाछे जिम्मेदारी बहुत पड़ जाए है, चाहे छोरा हो चाहे छोरी हो। सही कहो आप। हाँ, तो अपना ऑफिस, ऑफिस का संभाल लिया करो, ठीक सै? ऑफिस में मन नहीं लगता मेरा। काम, ड्यूटी छोड़ दो फिर। ना, मैं वीक में एक डे चला जाया करूंगा। ठीक सै बेटा। फिर इन घर में बैठा तनख्वाह देवेंगे माँ, देख वे। कोई बात नहीं, ज्यूकर थारा मन करे, न्यू कर लिया करो। पैसे का क्या करना है नी माँ जी, पैसा जरूरी थोड़ी ना है, जरूरी तो प्यार है, पागल। एक तू ही स्याणा रह गया। ए बेटी, मैं एक बार आऊं, देख फोन आ। देख्या माँ, कितना अजीब लागे है नू। शर्म भी आवे मन्ने, नू लागे। देख लिया बेटी, नू कर, खुशी खुशी अपना घरां जा, और नू सोच के तेरी सासू तेरे नाम का कोई उलाहना ना देवे मेरे तई। बस तू अपनी कमी में ना आइए, बढ़िया है सारी चीज। तू देख ले जा, मन्ने तो घाली है साड़ी, एक आधी और रही तो और घाल ले। देखो। देख लिया बेटी, मन्ने तो और ही ढाल का किमे लग गया जुगाड़। दाल में काला है, बटेऊ बात बेरा ना क्यूकर करे है। इस बात का तो तौल पाड़ना पड़ेगा। न्यू करूँ, एक बार इन्हें भेज दूँ। 5-4 दिन पाछे बिना ही बताए, बिना ही किमे लिए, चाणचक जाके देखूंगी इनका के माहौल है। बटेऊ में किमे न किमे कमी जरूर सै। तमन्ना। हाँ बेबे। वो मैं नू पूछी थी, घर ना सारे ठीक ठाक थे ना? हाँ, सब बढ़िया। आण जाण में कोई दिक्कत तो ना आई ना? दिक्कत के होती, बाइक पे गए थे, आराम तै चले गए, आ गए। ना, फिर भी नू है भाई, बोलते चलते जाओ, कदे थारी लड़ाई माच गई और रास्ता में इसा है, यो किमे बोल दे, बड़बोला ना थोड़ा सा, तो इस बात का डर रहा है थोड़ा। मेरे गेल्या भी जब भी लड़ाई कर लिया है यो, क्योंकि घणा बोला है ना, आदत है। बोलण का तो बात ना करो बस। इसा आदमी मन्ने देख्या ही कोनी जो इतना बोलता हो। के कब था के तो कुछ? कहण ने बेबे कसर भी छोड़े है, कितना तो बोले है, चुप कर दूं जब भी बोले जा है। बेरा ना चाबी भर राखी है के। के कह दी सी? चाची तो सही बोल्या ना जाके घर ना, फालतू तो ना बोल्या ना यो? मतलब? ना, मतलब नू है, भोला ही ढाला है, इसने इतना ही बोलण का बेरा है, कदे और किमे बोल गया हो। इसका दिमाग का स्क्रू ढीला है के? ना, दिमाग तो ठीक है इसका, बालक बुद्धि है ना। देख बेबे, छुपाण की जरूरत ना है, अगर इसी किमे बात है तो मन्ने भी बता दो, क्योंकि उस दिन जब पहली बार घर ना आई, जब भी थम नू ही ठा ले गए बात करता ने, और फिर इब भी पूछण लाग रहे हो। वो तो उसका दवाई का टाइम हो रहा था ना, क्योंकि थोड़ी दवाई चल रही है ना, एक बार वो छात पर तै पड़ गया था ना, तो थोड़ी सी इसके चोट सी लाग रही थी, तो वा नू है, इब थोड़ी बहुत दुखण लाग जा ना। तो फिर इस वजह तै, और किमे कोनी आयो, दिमाग तो पैदल थोड़ी ना है। हाँ, तो फिर ये बात मेरे ते भी तो बताओ ना आप, दवाई मैं दे दूँ रे टाइम पे। दवाई का तो मन्ने ही बेरा है, माँ ने मेरे ती बता रखी तो मैं ही दे दूँ, तू भड़क ना लेवा। बस मैं तो नू पूछू थी, तम दाऊ ठीक ठाक आगे ना, घर ना सब तो बढ़िया तरिया बोल्या ना यो? हाँ, ठीक है था। ठीक है था, कोई बात होगी मतलब तो बढ़िया ढाल बोल्या है, बाकी वे दवाई मेरे ते दे दियो आप टाइम टू टाइम। रोटी भी दाऊ खा ली उड़ा है ना, कुछ ना बोल्या। बालक थोड़ी है, रोटी ना खाओगा, खुआनी पड़ेगी। यो शर्मीला है, आड़े बैठ के रोटी खाओ। मेरी गेल्या बैठ के खाई है। अच्छा, पेट भर के दाऊ खा ली थी रोटी में, हाँ। चल, ठीक है। किसी अजीब सी बात करण लाग रहे हो आप भी। वाह, बात है। आपका भी कोई बीमारी है के? ना, इसी तो कोई बात कोनी, बस मैं तो नू ही पूछूं थी, अक दाऊ ठीक ठाक आगे के। कोई बात हो तो तू बता सके मेरे आगे। कोई बात कोनी, सब कुछ ठीक है। चल ठीक। बस इनका थोड़ा बिहेवियर अजीब सा लागे है मन्ने। वाए तो बात पूछूं मैं, के कह दी, डांट मार दूंगी। कुछ भी कोन्या, बस ये नू इतनी ज्यादा केयर दिखावे, वाए बस कोना है। पागल, है, तेरी केयर ना करेगा तो और किसकी करेगा? हाँ, अच्छी बात है या तो। वो तो माँ ने समझा दी, नू बोली, "बेटा, तू अकेली रहोड़ी है, तन्ने आदत कोनी इन सब चीजां की, बाकी आदमी ध्यान नू ही रखा करे लुगाई का।" बस तो फिर भी तू समझदार है, पागल थोड़ी ना है। मैं तो खामखा डर गई थी, मखा बेरा ना के कह दी उसने इसा। चल ठीक है, मैं रोटी बनाने लग रही थी मैं। डर थम ना रहे, डर मैं भी रही हूँ। बात तो किमे और ही है। अरे सारे जने छुपाण लाग रहे हैं। निकल जा। दिखती है कोनी, दूसरी लाऊंगी। के करण लाग रहे हो यो? पागल सो के? दे दे। के दे दे? लिपस्टिक। लुगाइयां की काम होया करे ये लिपस्टिक टिक्की लगाण के, यो के कर रखा है? हाँ तो यार, क्या होगा? चुन्नी दे मेरी। के हो गया, के हो गया? तो मन्ने शौक है। क्यां का शौक सै तू? के आदमी है तू, के? यार, बहुत हो लिया, मन्ने अच्छा लगा यो सब करना। अर मैं इतनी बनावटी रहा करता, मेरे पर और कोनी कंट्रोल हो रहा। मेरी हैबिट है ये। के हैबिट है तू? ये? हाँ, सिंगार करना, बिंदी लगानी, लिपस्टिक, चुन्नी, मन्ने कूल महसूस हुआ है। रोवे क्यों है बे? तू बाहर चल। तू पागल है के? तू बाहर चल। तू बाहर के करेगी? क्यों? तेरे घर क्यां ने भी तो बेरा होना चाहिए, तू किसा है? हाँ, तो घर क्यां ने बेरा है, बस तन्ने ना बेरा था, तन्ने भी बेरा पट गया इब। इसमें मेरी कोई गलती कोनी। माँ! देख, तू चिल्लाओ ना, मेरी बात समझने की कोशिश कर। देख, सुन तो। बाहर ना निकल। देख। बाहर निकल। माँ! माँ! बेबे! क्यों तमाशा करे है यार? मैं तमाशा कर रही हूँ? मेरी जिंदगी का तमाशा बन गया, वो ना दिखा तने? क्या हो गया? क्या हो गया? देखियो इसने। के बात होगी? के बात होगी? के माँ यो? तो बताओगी जी भाई, मन्ने इसकी हरकत देखो। लगा किमे? यो टिक्की लगावे, यो बिंदी लगावे, यो चुन्नी ओढ़े, यो लुगाई आले सारे काम करे है। मैं कम पड़ गई के? वो तेरे पे रुक्या कोना जांदा के? रुक्या तो थारे पे कोनी जांदा। जब थमने सारी सच्चाई का बेरा था, तो मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? ये यो नू कहे, लुगाई आले मेरे शौक हैं, फिर मैं मर्दां आले शौक करूं? तो भाभी, शौक ही तो है, वो सै थोड़ी ना लुगाई। हरकत भी वही है। तमन्ना, मेरी बात सुन। बचपन तै बस यो थोड़ा सा यो, इसने ये टिक्की बिंदी लाण का हल्का शौक है। छोरा है, कोई दिक्कत वाली बात कोनी। बेटा मेरा भोला है, बस ज्ञान कोना दुनियादारी का। तू समझाओगी ना, समझ जाएगा, प्यार तै समझ जाएगा ना। भोला कोनी हो, यो किते ले जाण जोगा कोनी माँ। कित लेके जाऊं इसने, अपने घरां लेके जाऊं कि मेरी फ्रेंड सर्कल में लेके जाऊं यो? तू इतनी तरारा ना ठावे, यो सारी बात मानेगा तेरी। तू प्यार तै समझ जाएगा भाभी, ज्ञान कोनी। थमने समझाया होगा ना, या खूब समझाओ इसने, आज तक तो समझा कोनी हो, इब समझ जाएगा यो। के समझाऊं मैं इसने, के कहूं? लिपस्टिक मतना लगावा, यो बालक सै, खुद तो समझ कोनी इसने। तू समझाओगी ना तो यो समझ जाएगा। तू ही समझा। माँ बाप में और अपनी बीरबानी में फर्क हो है, इतनी तेज हाइपर ना हो है। बोल रहा है, समझ जाएगा ना। मैं तो लगाऊंगा बिंदी। बस, मन्ने आड़े रहना ही कोनी। कित जागी तमन्ना? किसी बात करा है, तू उठ जाओगी, बात करके म्हारी बेइज्जती हो जाएगी सारा किते। किसे ना बेरा इस बात का। मैं सारी जिंदगी इसके गेले रहूं, इसने बर्दाश्त करूं, इसके ये कुकर्म देखूं? तो इसमें और कमी थोड़ी ना है, बस यही कमी है इस बात। या छोटी कमी कोन्या, काल ने यो नू कह देगा, मैं तो बालक पैदा करूंगा तेरी जगह, फेर? यो कुछ ना कहवे तमन्ना, तू जुकर करेगी ना, देखी तू भी अपने घर तै आ री है, विधवा लुगाई है, वा ये बात सुनेगी, उसके जी पे के बीतेगी? देखी, तेरी अर इसकी जिंदगी है। कम से कम उसके बारे में सोच ले। हमने तेरे माथा मंड्या कोन्या यो, बस हमने एक आस थी, अक कोए आओगी ना, वो मेरे बेटे ने संभाल लेगी, बाकी और कोई कमी कोनी मेरे बेटे में। मैं इस गलती की माफी मांगू हूँ तेरे आगे। और तू कहेगी ना, हम उस बड़ कर लेंगे, जो तू चाहेगी ना, हाँ, वो हो जाएगा। तेरी मर्जी चलेगी, हम तेरे ऊपर थोपते कोनी मेरा भाई ना। तू इन्हें प्यार तै समझाओगी ना, जरूर मानेगा। बेइज्जती का डर मन्ने भी लागे है, पर इसकी गैला तो ना रहूं मैं, चाहे अलग कमरे में रह लूंगी। भाभी, अलग कमरा में थोड़ी ना रहा करें, गांव गली वाले देखेंगे तो क्या सोचेंगे? मैं आड़े रहण लाग रही हूँ, वो ही बहुत है थारे खातर तो। ए पागल, गली आले कमरे में देखण थोड़ी ना होंगे, तू मेरे गेल रह लिए, तू एक नंबर का सामान रह रही छोरो। चुप हो जा। भाई ने भीतर भेज दे ना तू, क्यों करवाण लाग रही? इतनी ना अपनी जुबान ना चुप कर ले, पूरा रुक्या जांदा के तेरे पे? भाभी, भूख लाग रही, पेट में आग लाग रही तेरे। अच्छे अच्छे प्रोडक्ट्स लेकर आ रही है। लाली पाउडर ना लगाओगा तो तेरा जी लिकड़ जाएगा के? ए, पागल सी, तू भी तो लावे है। तो मैं तो लुगाई हूँ, तू लुगाई है? तू सुन मेरी बात, तू लुगाई कोन्या। ए माँ, मन्ने तो टपा दे उरा तै, तू मेरी भी जात दुआ हो। जाओ बेबे, सारी जाओ। कुछ दिन और रुक जाओ तम। हाँ, कुछ दिन और रुक जा बेबे। लिकड़। वो लिकड़ जाएगी। चले। चलेगी, के बात करेगी माँ? ए, तू रुक जिए थोड़े दिन और। ले। जा भाई, कर ले काम। समझा ले माँ, मान जा, कर ले। देख, वा तेरी बहू है। अपनी बहू ने आदमी बहुत अच्छे तरीके तै रखा करे। तो मैं उसके सामान ले लूंगा, मैं अच्छे तरीके से रख लूंगा, मैं नाटू थोड़ी ना हूँ, पागल। यो अच्छा तरीका कोन्या, लाली लिपस्टिक लाण ने वा आ ली। हाँ, ये तो तू मत दोनों साथ में लगा लेंगे। अपनी माँ की इतनी भी बात ना मानता, तू किसा बेटा है? ए, मारे क्यों है पागल, मारे क्यों है? तू कहा करता ना, माँ, मैं तेरी सारी बात मानूंगा। हाँ, तो मानू। तो ये अच्छी लग गई मन्ने। मतलब, मत। जो रेड वाइन हो ना, रेड वाइन वर्गी सी हो ना, लगा मुझे। संजय। मैं हाथ जोड़ू। मैं भी जोड़ू, मैं तो लाऊंगा। तू रोवे ना, तू रो क्यों है पागल? चाल कर दूंगा, वीक में एक डे लगाऊंगा, संडे वाले दिन, ठीक है? ये चीज छोरयां ने शोभा ना देती। तू इतना पढ़्या है, लिख्या है, तन्ने सारी चीजां का ज्ञान है, पर तू जाण के बावला मत ना बने। अपना घर बसा ले बेटा, बहुत मुश्किल तै ब्याह होया करे। और या भी किमे आस करके आ री होगी, या गलत कोनी कहती, किते न किते सही है या, पर तू समझ कुछ। तू आदमियां की तरियां रह, ज्यूकर तेरे भाई रह ना, न्यू रह तू। तो मेरे पे ना रह जाता, मैं क्या करूं? मैं कोशिश तो करूं ना। कंट्रोल तो कर सके है ना। तो कितने दिन का कर रहा कंट्रोल? देख, मैंने नेल पेंट भी ना लगा ली। देख किसे नाखून, देख किसे लागे भुंडे। ठीक है, तू तेरी माँ ने न्यू रुआवा सारी जिंदगी। हाँ, तू पागल हो रही खामखाई, तू क्यों रोवे? जब मैं तेरे तै न्यू कहूँ, मैं कोशिश करन लाग रहा हूँ, फिर मेरे घुटन सी हो जा न्यू, मेरे पे ना रह जाता, मेरी मजबूरी है, तू समझ, तू तो मेरी माँ है, तू भी नहीं समझेगी के? मन्ने गलती कर दी, तेरा ब्याह कर दिया, पर मन्ने न्यू सोची थी ब्याह पाछे तू सुधर जाएगा, पर तू ना सुधरा, मन्ने या भी देख ली। तो मेरी मजबूरी है माँ, तुम भी ना समझ रहे। तू कित जावे है, मैं भी चल लूँगा। भाभी, भाभी, 2 दिन हो गए, तू इस कमरा तै बाहर ही ना आंदी, ना किमे खाती पीती, न्यू के पार पड़ेगी? जिसकी जिंदगी बर्बाद हो जाया करे, वो खाण पीण के बारे में कोनी सोचा करे। भाभी, सोचा तो ना करे, पर टाइम टाइम पे तो सारी चीज याद आऊंगी ना, और भूख भी लागेगी, प्यास भी लागेगी। हाँ, खूब याद आवे हैं। अक थम मन्ने देखण गए, थम भी तो एक लुगाई हो, समझ सको थे अक क्यों किसे की जिंदगी बर्बाद करी। थमने बेरा था थारा भाई न्यू है। भाभी, इसा मेरा भाई एकला कोनी दुनिया में, हजारों लाखों छोरे इसे हैं। तो तू बता, क्यों उनकी जिंदगी बर्बाद होगी? खत्म कर द्यां, घेटी में गूठा दे द्यां। खत्म क्यों कर दे? उनके खातर छोरी भी तो उस टाइप की मिले हैं, फिर मेरी जिंदगी बर्बाद क्यों करी? बढ़िया डाका मारा है थमने, दांव देख लिया। इसका घर में ना बाप, ना भाई, ना कोई रोकणिया टोकणिया, एक विधवा माँ है। सही है। भाभी, न्यू कोनी। न्यूए है बात, सब दुखती रग पहाड़ टेके हैं, वही थमने करया है। ना भाभी, इसी कोई बात कोना। हम न्यू सोचा थे कि पराई जाई आया पाछे के बेरा म्हारा भाई सुधर जा, फिर इसमें कोई सुधार कोनी आया। देख, तेरी जिंदगी है, तू जो चाहे वो कर सके है, हम ना रोकां तन्ने। मेरी जिंदगी रही कड़े है, मन्ने तो नुए काटणी पड़ेगी। काटण की बात तो भाभी इसी है, वो माँ नू कहवै थी, देख, कि भाई तो मेरा इसा है, उसका कोई इलाज कोनी, कित्ते भी जा ल्या, वो नू ही रहवेगा। फिर क्यों ना तेरे गेल्या किमे इसा कर द्यां भाई, तू भी राजी रहवे अर कोई दिक्कत भी ना आवे। इसा कोई इलाज कोनी। सै न भाभी, इब सुनीता भाभी रही, सोमड़ भाई रहा, अर माँ नू कहवै के तू, मैं तेरे फेरे सोमड़ भाई गेल्या करवा द्यां, उसकी बहू बन के रह लिए तू भी। तुम पागल वागल हो के? सारा ही कुणबा पागल है के? पागल खाना में चले जाओ इससे बढ़िया तो। भाभी। अरे गुड्डे गुड़िया का खेल थोड़ी है, उसके पल्ले लगा ले, उसने छोड़ दे, उसके लाग जा, के है यो? उसका ब्याह हो रहा है ना, उसकी भी क्यों जिंदगी बर्बाद करो हो? भाभी, तू भी तो राखणी पड़ेगी ना हमने, तन्ने थोड़ी ना किते छोड़ सकां। मेरी घेटी में गूठा दे दो, फिर थमने ठंडक मिल जाएगी अपने आप पे। इसी कोई बात कोन्या भाभी, तू सोच के देख एक बार ठंडा दिमाग से। अर रही बात सुनीता की, तो सुनीता ते मैं वो बात कर लूंगी ना, वो मान जाएगी। हाथ जोड़ूं बेबे, बोलण पे मतना मजबूर करे कि मैं उल्टा सीधा बोलूं और तेरे दिल पे जाके लागे। तो बहुत हो लिया है। एक काम कर ल्यां, मैं पहले सुनीता ने मना लूं। जब मैं ही नहीं कर रही शादी तो किसने ही मना ले चाहिए। ब्याह एक बार होया करे, मेरा हो लिया, जीवे है पति मेरा, पर उसमें वे गुण तो हो कि मैं उसने पति कह लूं। देख ले भाभी, तेरी मर्जी है, कै तो तेरे आगे भाई संजय है अर कै तेरे आगे भाई सोमड़ है। तू देख ले तन्ने के करना है। हेलो माँ, तू एक बार और आ जा। हाँ, आ जा एक बार। तावली आ जा। तो माँ, तो अड़े क्या कर लेके आई? इसी की बात करनी है, उड़े बता देती। तेरे तो जरूरी बात करनी है, जरूरी कोना सबके बीच में बात हो। एक आधी के मैं थोड़ी बहुत लको कर भी बात करया करे। तो इसी कौन सी जरूरी बात आ गई माँ? अरे कौन मैं ले आई बताण थी, बता। इब है ना, इस समाधान तो तू काढ़ सके है मन्ने। और मन्ने सारे के नजर फैला के देख ली मैं, किते तो मैं घिर गई कती जमा। तू बातां ने क्यों घुमाण लाग रही माँ? देख सुनीता, मैं बहुत परेशान हो रही हूँ और मन्ने ये परेशानी तै काढ़ दे। मैं न्यू चाहूँ हूँ, तन्ने तो बेरा है अक संजय की क्या हालत है। तू समझदार है, सुलझी ओड़ है। मैं न्यू चाहूँ हूँ, या बहू इस घर तै चली गई तो म्हारी इज्जत खराब हो जाएगी। जिसने नहीं बेरा, उसने न्यू बेरा पट जाएगा कि इनके छोरे में खोट सै। तो जो तू चाहवे तो इसने तमन्ना ने सोमड़ के राख ले। राखना? राखना मतलब सोमड़ के पल्ले लगा द्यां। तू पागल हो रही है माँ, तेरा दिमाग सटक गया के बे? तू के करण लाई, तन्ने बेरा होश में है के तू? सबने बेरा है अक या संजय की बहू है, बहू भी संजय की रहेगी। तो दिमाग उसका खराब है, छोरे तेरे में कमी है, म्हारे दोनों में थोड़ी ना है। म्हारे क्यों माथा मंडाण लाग रही है, म्हारी क्यों जिंदगी खराब करण लाग रही है माँ? सोच तो ले थोड़ी बहुत, तू के कहण लाग रही है? ए, मन्ने तो न्यू चाहूँ कि या बहू देख माँ, सारी बात बर्दाश्त कर लूंगी, पर या बात बर्दाश्त नहीं करूंगी। बस बात हो रही तो आती हो रही कती है, न्यू थोड़ी ना होया करे। तो कौन सा सोमड़ का राख लूं? एक म्यान में दो तलवार खटाई है कदे? और मान लिया तलवार खटा भी जावे, पर एक आदमी का दो लुगाई थोड़ी ना खटाया करे। इतनी पत्थर दिल कोन्या मैं, अपना आदमी ने बांटूंगी मैं। तू चाहेगी तो सब किमे हो सके है, और तू ना चाहेगी ना तो कुछ ना हो सके। मैं नहीं चाहती माँ, मैं इतना कर सकूं, मैं फांसी खा जाऊंगी और पंखा के लिए बेबे खा जाऊंगी, बता दी है। मैं न्यू ना कहती, काट इसकी। तो न्यू थोड़ी ना होया करे, तू तो मेरी जिंदगी खराब करने पे उतर गई। मन्ने जिंदगी खराब ना करी। अगर एक माँ मजबूर हो ना, तो उसकी मजबूरी ने सारा कुणबा ही तो समझेगा। तू भी तो मेरे कुणबे का हिस्सा है। मैं न्यू चाहूँ, लोग बाग न्यू देखी जा कि हाँ भाई ठीक है, या संजय की ये बहू है। तो इतनी ये कमी थी तो तू ब्याह करण की टाल कर देती, रही जाता रांडा, कम से कम इसकी भी जिंदगी खराब ना होती, ना ही मेरी जिंदगी खराब होती। इस एक का चक्कर में, यो लठ है ना, इसकी चक्कर में जिंदगी दोयां की खराब होण लाग रही माँ, तन्ने समझ कोन्या। सारी समझ है सुनीता, फिर रोऊंगी उस आगे। तमन्ना की माँ। हाँ, तो ना। समधणे। तमन्ना की माँ। क्यां में बड़ रहे सो समधणे? हाँ, हाँ, ये आ रही जी। राम राम जी। राम राम जी, राम राम। जा के कुर्सी कर्सी ले ले। राम राम। चल, आजो खाट पे आजो। और ठीक सो ना? ठीक सूं, मैं तो ठीक सूं। तमन्ना कित सै? तमन्ना भीतर। तमन्ना नै बुलाई, मैं तो चाणचक फोन करके नै, न्यू बोली तू आ जा एक बार। के बात है, ठीक ठाक सै? हाँ, सारे ठीक है। इसी तो कोई बात कोनी चाची। बोली तमन्ना। बुलाओ ना। तो फिर बैठ तो जाओ एक बार। जाओ चाची, चाय पानी बनाओ। तमन्ना, बेटा, के बात सै? ठीक तो सै तू? चौधरण, के बात, नजर कुकर चराओ हो? के बताओगे कोई मन्नै? बात होगी जो इसी बात भी ना हुई। बेटी। पर छोटी छोटी बात थोड़ी ना करना। तू बता नै घर में के चाल रहा है, कौन किसा इंसान है, अर थम के करना चाह रहे हो? बता माँ, क्यों चुप खड़ी है? चौधरण, बता नै। आपकी जूती है जी मेरा सिर, मेरे तै गलती हो रही है। मेरा छोरा थोड़ा सा। के गलती होगी? जनानियां टाइप का है, लुगाइयां आले हार श्रृंगार करे है। चाची, या ही कमी है, और कोई कमी कोना, वो ठीक है। बाकी जे नू ठीक सै और कोई कमी कोना, तो क्यों मन्नै सामड़ का पल्ला लगाओ? वो तो सिर्फ तेरी खुशी खातिर। यो के मतलब होया? मेरी बेटी कोई गाय भैंस थोड़ी है, आज उसका हाथ में जेवड़ा, तड़कै उसका हाथ में जेवड़ा। अगर थारा छोरा में किमे कमी थी तो थम बता सको थे। दाबा करा खराबा, इतनी दाब क्यों राखी? मेरी छोरी फालतू ना थी चौधरण। अर गया जिब शक तो मन्नै भी हो गया था। फिर मैंने सोचा, चोचले होया करे धणी बीर के। बेटा बेटी में थोड़ी कमी हो भी जाया करे। और इसी तो माँ नै लको के नहीं राखनी चाहिए ना। मन्नै न्यू सोची थी, मखा मेरे बेटे का ब्याह होगा ना, तो सुधर जाएगा। माँ बाप तो न्यू सोचेंगे ना कि एक मौका मिल जाए। कोशिश तो मन्नै अपने आली करी थी, पर चौधरण, सोचण में अर बताण में बहुत फर्क हो है। वकील का आगे सारा केस अर डॉक्टर आगे सारी बीमारी बतावै ना, जिब्बे आगे उसका इलाज हो है, जिब्बे वकील केस लड़ेगा। के बेरा मैं मेरी बेटी नै थारै ब्याहूं अर या ना ब्याहूं अर, अक धन पर डूब गए थे, किमे बेईमाना हो तो मन्नै बता द्यो। धन धन की क्यां की जरूरत कोना चौधरण, बस एक है, अगर तेरी बेटी मेरे बेटे नै समझ ले और मन्नै किमे ना चाहिए। छोटे मोटे नुक्स हो जाया करै बालक में, कदीमी हो जाया करै, पेट तै हो जाया करै, इसमें मेरे और बालक भी तो सही हैं। चाची, थम समझाओगे ना तमन्ना नै तो या समझ जाओगी, या समझाओगी ना तो वो भी समझ जाओगा। इतना तो भरोसा है हमनै म्हारे पे। और चौधरण, गलती मन्नै कर रखी है। माँ के और घणा घेरू माँ। मेरे बेटे की लाज बचा ले। आड़ै सारे कै थू थू हो जाएगी। किसे नै बेरा है, किसे नै ना बेरा। जे या चली गई ना, तो सारे न्यू कहेंगे, अक देख ले, वाए काणी बणी। रिश्तेदारी वाए हो है। मैं भी विधवा लुगाई हूँ, मेरे धोरै कोई चारा कोनी। तू कहेगी मैं तेरी बेटी की गुलामी कर लूंगी सारी जिंदगी। बस करो, रिश्तेदारी दुश्मनी बांधण खातर ना होंदी, एक दूसरे नै समझण खातर हो है। अर धणी बीर का रिश्ता इतना पवित्र हो है कि लुगाई अपणा अपंग आदमी हो ना, उसके सारा भी टेम काट दिया करे। विधवा तै है तो विधवा मैं भी हूँ, मेरे में भी इतनी गुंजाइश कोनी कि मैं अपनी बेटी नै दूसरी जगह ब्याह दूँ। एक बार बेटी घर तै उठनी मुश्किल हो जाए है। मान लिया मैं काल इसनै उल्टी ले जाऊँ हूँ, तो मेरे आंगण में के चर्चा चलेगी कि रांड लुगाई थी, के बेरा कितने घर पी लिए होंगे। मैं ऐसा काम ना करना चाहूँ। मन्नै बेटी ब्याह दी, बेटा ले लिया, इब चाहे वो सोने का हो, चाहे वो माटी हो, वो मेरा है अर या है थारी। थम जिस ढाल रखोगे, मेरी बेटी रहेगी। मन्नै मेरी बेटी तै इसे संस्कार ना दे रखे कि किसी का घर उजाड़ेगी, किसी की इज्जत पे कीचड़ उछालेगी। बेटी, यो है तेरा घर सै, मारे तो मर जाइए और भूखी रखे तो भूखी सो जाइए, ये खा के सोवे तो तू खा के सो जाइए। बस मेरा इतना ही कहना है कि इस लुगाई की इज्जत तेरे हाथ में है। आदमी किसा भी हो चाहे, सदा तै होंदी आई है कहानी, लुगाई में सहन शक्ति होनी चाहिए। मैं क्यां में बाड़ूंगी तन्नै? विधवा लुगाई हूँ, तेरे सिर पे भाई कोनी। लोग बात बनावेंगे, तमाशगर ज्यादा, धीर बंधाण आले कम आवेंगे। ठीक सै बेटी, मेरी बेटी की कोई गलती हो तो कोई गलती कोनी। मेरे तै कहण की जरूरत ना है, भीतर बाड़ के दो थप्पड़ मार दियो, बस मेरा तो इतना ही कहना है। मेरी होगी तो समझ जाएगी, और जब मेरे दूध में कमी होगी तो मर जाएगी। चिंता ना करे माँ। तमन्ना, चाय बना ले। चाची, चाय पानी पी के जाइयो, नू किस तरह चाल पड़े? मेरा आदमी एक बात कह के मरया था कि तेरा एक बेटी। दुविधा सी में जान आ गई। छोरी ने छोड़ तो आई, न्यू कहगी के बेटी आड़े तेरा सुरग सै अर आड़े तेरा नरक। अर मने न्यू भी बेरा है के बटेऊ में कमी है। फिर भी छाती पे पत्थर धर के ना, अर छोरी ने हाथां आगे खड़ी कर आई। कदे मेरी छोरी न्यू सोच जा कि आज तेरी माँ भी तेरी कोनी। जे छोरी किमे सोच गई तो मेरे के बचेगा पाछे? भगवान, मेरी बेटी ने सद्बुद्धि दे, उस बटेऊ ताई समझण की बुद्धि मेरी बेटी में आ जाएगी ना, तो मैं न्यू सोचूंगी कि मन्ने जिंदे जी धरती पे सुरग देख लिया। जब बेटी सोच गई उल्टी सीधी, तो उसने भी मरी मरी ने गाल मिलेगी और मन्ने भी दुनिया ना बोलण देगी कि एक बेटी थी, वा अच्छी शिक्षा ना दे गई उस ताई, और ना अच्छा घर ब्याही गई। उस बटेऊ की कमी किसे ना दिखेगी। सोधण ने तो पल्ला झाड़ लिया, न्यू कहेगी कि तेरी बेटी ने तू ले जाएगी तो म्हारी इज्जत उछल जाएगी। उसने एक बार भी न्यू ना सोची कि या किमे करगी तो मेरे घर की ढेरी हो जाएगी। रही बात बटेऊ की, जै उसने न्यू बेरा था कि इस बटेऊ में कमी है, माँ ने तो सारी बातां का बेरा हो अपनी औलाद का, उसने वा भी छुपा ली। किते न किते मन्ने ही गलती करी है। अरे इब के पछतावा है, हाथ ते डोर तो छूट गई। आगे बेटी का करम। मालिक सच्चा, हे बाबा खाटू नरेश, मेरी बेटी का सहारा तू है। न्यू थोड़ी होया करे। अगर किसी के गैल कहानी बन जा, तो इसका मतलब सब साथ छोड़ दे हैं। मन्ने मेरी माँ तै उम्मीद थी, वा आवेगी, वा मेरे हालात देखेगी, मन्ने समझेगी, अड़ै तै लेके जावेगी। पर ना, वा तो उल्टी नू और कहेगी, जे मेरी बेटी होगी तो रुक जाएगी, नहीं तो चली जाएगी। धिक्कार है इसी जिंदगी तै, मन्ने ना जीना, ना जीना मन्ने। के के सपने देखे थे मन्ने, सारे झूठ। सारे सपने धरे के धरे। के देखो, मरगी। किसे की सजा किसे न मिलगी। माँ नै अपनी औलाद का बेरा नहीं होता, अक मेरी औलाद किसी है, बेरा हो है। फिर भी इतना गलत कदम क्यूकर ठा सकै है माँ? जो माँ ये अपने बाळकां के बारे में इसी इसी बात छुपावै है ना, उनका यो हाल होया करे। तेरे बेटे में, बेटी में कमी है तो उसका इलाज करवाओ, किसे की जिंदगी तो खराब ना करो। मैं मानूं मेरे बेटे की बहुत घणी कमी थी मेरे बेटे में, मन्नै पूरी कोशिश करी अक मैं घर बसा दूं, घर बसा दूं। जो मैं अपनी बेटी की कमी मानण लाग रही हूँ, तो वा बिराणी जाई, वा क्यूकर रोवेगी उन कमियां की गेल्यां? उसका कोई कसूर कोनी। अगर हम जिंदगी में किसी के बालक ने सुख नहीं दे सकते ना, तो दुख देण का हक भी कोनी म्हारा। और मैं तो एक बात कहूँ, या तो बहुत बड़ी कमी थी, जे किसे के दारू भी पीवे है ना, उसने भी न्यू बेरा हो है, तेरा बेटा दारू पीवे है। मत ना जिंदगी खराब करो किसी की जाई की। एक दिन का, दो दिन का सवाल ना होता, पूरी जिंदगी साथ रहना पड़े है। मेरे ते तो गलती होगी, मैं अपनी गलती ने मानू हूँ, पर जे आगे किसी के घर में इसी कहानी बने ना, तो सोच समझ लियो ना, उनकी बहू भी न्यू मरेगी। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।